भाई साहब पिरालो स्टूडियो में अव्हांखे भलकार चऊं था। पिरालो ऐं आस पास इलाइक़नि जा इशू तव्हांजे साम्हूं असां खणी ईंदा आहियूं। अॼु जेको मेन इशू आहे उहो आहे तालका किंगरे जे बिस्मा सेंटर ऐं मनपसंद इलाइक़नि में पंहिंजी मर्ज़ीअ ते सेंटर क़ाइमु कया वञनि ऐं ॻोरियूं रिश्वतूं भरण जो पिणु इल्ज़ाम बि लॻाया विया आहिनि। ग़रीब मिसकिन औरतुनि जे आयल क़िस्त मां 500 खां 1000 खां 1500 2000 ते पिणु पैसा कटौती थिए थी। ग़रीब मिसकिन औरतुनि ऐं यतीमनि ऐं बेवानि जा पैसा कटण जो अमल हुकूमत जे निगरानीअ में बेस्मा जे जेके बाला ऑफिसर आहिनि पंहिंजो हिसो वठंदड़ उन जी निगरानी में कटौती जारी लॻी पई आहे। ॿिए तरफ़ ॻुरी रिश्वत वठी करे हुनखे लोकेशनियूं मुख़्तलिफ़ ॻोठनि में ॾिनियूं थियूं वञनि ऐं मुख़्तलिफ़ चौराहनि ते हुननि पंहिंजा दुकान खुलियल हुया, पर हिन सेंटर क़ाइमु कया। सेंटर हुजण बावजूद भी आउट बाय लोकेशन जेके चइजे पंहिंजे सेंटर खां ॿाहिरि हिन जूं डिवाइसूं हलनि थियूं ऐं ॻोठ में वञी करे उते पंहिंजा मन बस्ती बरक़रार लॻी पई आहे ऐं मन मर्ज़ीअ ते पैसा पिणु कटनि था। असांजो चवण जो जेको मक़सदु आहे उहो ग़रीब मिसकिन औरतुनि जो जेके दाऊन जिन कुकून ऐं बेवा यतीमनि खोड़ सारा एहतिजाज बि कया आहिनि, पर हुकूमत जे अमानदारनि ताईं हद जे जेके हिन जा ज़िमेदार आहिनि पर उन जे काई जुअम नथी चुरे, छो जो हू पंहिंजे हिसे जा मालिकनि ऐं हुनखे फुल छूट ॾिनी वई आहे। तव्हां वञी पंहिंजूं डिवाइसूं किथे बि हलायो, कहिड़नि सेंटरनि ते हलायो, आउट ऑफ लोकेशन ते हलायो, असांखे पंहिंजी ॻुरी सुरी रिश्वत ॾियो, तव्हांजी आहे मर्ज़ी। ऐं हद जे जेके एसेशो आहिनि उहो फी डिवाइस खां 5000 वरिता था वञनि। पोइ जंहिं कंहिंजो फ़ोन अचे थी त 3000 2000 न त 5000 फी डिवाइस खां पिणु रिश्वत ॻुरी कई थी वञे। अगरि जे न ॾियण में उन जा जेको आहे सो सिक्योरिटी पुलिस वारा सां ॿुधायूं था, मथां बीहारियूं था, तव्हां पैसा न कटियो, तव्हां हीअं न कयो, पोइ मजबूर थी डिवाइस होल्डर उन्हनि खे पंहिंजी रिश्वत ॾियनि था ऐं हुनखे सिक्योरिटी ग़ाइबु लॻी पई आहे। किथे त इहा हालत आहे जिते काथे बि माना पाणीअ जी सहूलियत न आहे। अहिड़ी गर्मीअ में काथे इहा शइ त औरत खे वेहण जे लाइ का शइ न आहे, कंहिं औरत लाइ माना का को बंदोबस्तु न आहे कयल, पर औरतुनि जे रश हूंदे खोड़ सारा मर्द बि उते शामिल आहिनि जेके औरतुनि सां गॾु बीहजी रहनि। हालांकि सेंटर ते सिर्फ़ु औरत खे इजाज़त हुजणु खपे, छो जो सिक्योरिटी हूंदी त गेट खां अंदरि सिर्फ़ु औरत टपाईंदो जंहिंजा हक़दार हूंदो, जंहिंजा पैसा आयल हूंदा। पर उन सां गॾु आयल किराएदार मोटरसाइकिल रक्षनि वारा ॿिया टिया खोड़ सारा उन सेंटर में अंदरि मौजूदु आहिनि। पोइ कंहिंजी औरतुनि तज़ील बि थिए थी, किन औरतुनि सां जेको आहे सो नाजाइज़ बि थियनि थियूं। पर हुकूमत खे इन शयुनि ते पंहिंजो ख़्यालु करणु खपे त हूअं ई असां ग़रीब मिसकिननि जेको आयल पैसा आहिनि उन पिनण वारनि खां पिनूं था ऐं उन्हनि जी कटौती बि जारी कयूं वेठा हूंदा। खोड़ सारा पंहिंजा सेंटर आहिनि अहिड़ा जिते वेब चैनल जा दोस्त असांजा कार्ड गीते में रखियूं, मां सहाफ़ी आहियां, मां से फलाणे प्रेस क्लब जो मेंबर आहियां, मां से फलाणी हुननि जो आहियां। पर हाणे अचानक जेका पैक्टर जेको बिल पास थियो आहे उन जो जेको आहे सो हाणे जांच पड़ताल शुरू लॻी पई आहे। थाणनि तां हुनजी रिकवरी वरितियूं थियूं वञनि त कहिड़ी प्रेस क्लब सां हिन तालुका केतिरा हिन ते केस दाख़िल थियल आहिनि, या हीअ कहिड़े कंहिंसां कंहिं कमु करे थो, ऐं हीअ जेके वेब चैनलनि वारा आहिनि रजिस्ट्री आहिनि या न आहिनि, ऐं इहे ब्लैकमेल छो था कनि माण्हुनि खे, छो था इदारनि खे ब्लैकमेल कनि। हाणे जूं लिस्टूं बि वरितियूं वयूं आहिनि। इनशाअल्लाह हिन महीने में ई उनजो बि जेको आहे सो पंहिंजो हवालो थींदो ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ बि कानूनी कार्रवाई थींदी। असांजो मौज़ू जेको अॼु हुयो उहे मोहतरमा बेनज़ीर इनकम सपोर्ट जे क़िस्त आयल मां जेका कटौती आहे उहा रुकिजी न सघी आहे ऐं ग़रीब मिसकिन औरतुनि जो पेट पारातो ऐं उन जो जेको आहे सो नाजाइज़ सां थियल बरक़रार लॻी पई आहे। असांजो अलाख्तारनि खां ऐं बेस्मा जेके इंचार्ज आहिनि तालका किंगरे जा उन्हनि खे रिक्वेस्ट था कयूं त इन ते अमल करायो वञे, या अगरि अमल न करायो त इनशाअल्लाह भई साफ़ ते टीम वठी हर सेंटर ते वञी तव्हांजे रिज़ल्ट तव्हांजे साम्हूं पेश कयो वेंदो। अस्सलाम वालेकुम। वॉइस ऑफ पिरालो पेज खे लाइक करणु शेयर करणु न विसारींदा। वॉइस ऑफ पिरालो यूट्यूब चैनल तव्हांजो पंहिंजो चैनल, ताज़ा तरी ख़बरूं ॾिसण जे लाइ वॉइस ऑफ पिरालो यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। ताज़ा तरी ख़बरूं ईंदड़